अज्ज अस गुआना ग्रां गौशाला च खड़े आं। एह्दे च लगभग पिछले 3-4 साल तों लेइयै साढ़े च जम्मू दे बड़े प्रसिद्ध, तुसें पता ऐ, श्री महंत जी महाराज ते उपस्थित न। एह् प्रतिवर्ष इक दिन गौशाला लेई पूरे साल दा जो बी यथोचित इ'नेंगी लगदा ऐ, ओह् अपनी तरफ तों सैह्योग दिंदे न। अज्ज बी एह् जिन्ना बी समग्री ऐ, एह् सारा मटीरियल जेह्ड़ा गौशाला दे भोजन लेई ऐ, जेह्ड़ी समग्री, जेह्ड़ा चारा ऐ, ओह्दी व्यवस्था लेई अज्ज इस गौशाला च उपस्थित होए ऐ। पूरी गौशाला टीम दी तरफों, ग्रां दी तरफों और जिन्ने साढ़े लोक इत्थै खड़े ऐ, उं'दी तरफों अस सारे बहुत बहुत इं'दा आभार व्यक्त करने आं, धन्यवाद करने आं। जय श्री राम, जय श्री कदी साडी गली वालेआ, ओ बनसरी वालेआ, कदी साडी गली वालेआ, ओ बनसरी वालेआ। रोज